खान सर सबसे पहले अपने के सलाम करतानी। अपने के वीडियो हम हमेशा देखत रहनी। अपने के पढ़ावे के अंदाज, अपने के बोले के अंदाज हमार दिल के छू गए। यही से अपने के ऊपर खान सर एक गाना गईले बानी। एक गाना में कोनो गलती हो गई हुई तो माफ करे। पता ना ये गाना खान सर अपने तक पहुंची कि ना पहुंची। भैया लोग आप लोग के सपोर्ट रही तो जरूर पहुंची खान सर तक। धन्यवाद। यूट्यूब पर बड़े खान सर भाई सुन भाई, लॉकडाउन में ऑनलाइन पढ़ल जाई भाई रे। हाँ भाई पढ़ल जाई। यूट्यूब पर बड़े खान सर भाई रे सुन भाई, लॉकडाउन में ऑनलाइन पढ़ल जाई भाई रे। दिलवा में सबके बस गइले भाई रे। यूट्यूब पे बारे आजकल छाई रे। जाति धर्म के ऊपर करेले न बात रे। सबके पढ़ावे ले एके साथ रे। सुन, जाति धर्म के ऊपर करेले न बात रे। सबके पढ़ावे ले एके साथ रे। यूट्यूब पर बड़े खान सर भाई रे सुन भाई, लॉकडाउन में ऑनलाइन पढ़ल जाई भाई रे। दिलवा में सबके बस गइले भाई रे। यूट्यूब पे बड़े आजकल छाई रे। हाँ, हंस के हंसा के तो मस्ती में पढ़ावे ले। यही से तो लइका सके दिलवा के भावे ले। हाँ, हंस के हंसा के तो मस्ती में पढ़ावे ले। यही से तो लइका सके दिलवा के भावे ले। यूट्यूब पर बड़े खान सर भाई रे सुन भाई, लॉकडाउन में ऑनलाइन पढ़ल जाई भाई रे। दिलवा में सबके